तू मने पौवो दे दे, वोट तेरा पक्का है, तू मने पौवो दे दे, वोट पक्का है। मान लो 18 लाख रुपया की तो दारू पी गया। 18 लाख रुपया की दारू पी गया, एक भरूस री मां। ए देखो, गंड मरो आदमी है नी, वो दो तीन चार जगह नप दे। वो आ गयो इंग्लिश की फीस ही के। आगे मकोड़ा और खावे। मकोड़ा हो गया। चूंदड़ी वसुंधरा से मंगवा देगा। कड़ा आदमी है, सरपंच तो भाई बने। हाँ। यार बे पकड़े पग म्हारा। जन मत मने। राम राम सा, मैं गिरिराज राव, ठरको मीडिया देखण आळा दर्शकां को हार्दिक स्वागत है, हार्दिक अभिनंदन है। साथियों, अभी आपां मौजूद हां भेरूसरी गांव के अंदर और लोग जका थे देखण लाग रहे हो, आसे पासे जका खड़्या है, वो गांव को मेन चौक है और खास खास लोग जका चुनाव में भाग लेवे या फिर गांव की जितनी भी समस्या या फिर सुधार की जकी बातां है, बा सारी बातां पर आज चर्चा करण खातर लोग अठे मौजूद है। आज बातचीत करांगा, जाणांगा, गांव की चारूं कुंटां का लोग अठे मौजूद है। तो वीडियो में अंत तक बण्या रहिया और शेयर जरूर कर दिया। राम। कियां हो थे? ठीक है। आपां शुरुआत करांगा लारले कार्यकाल, जको भी 6 सालां को कार्यकाल होयो सरपंच साहब को, तो काम कुम कोई बढ़िया होयो है के मेल बैठ? अच्छो करियो है। गली गाली अच्छी बनाई है। गली अच्छी बनाई है। हाँ। पानी पूनी, वाटर वर्क्स की? सारो की बढ़िया है। बढ़िया हुई है। हाँ। स्कूल के अंदर कोई आपने जियां शैक्षणिक क्षेत्र के अंदर कोई विशेष चीजां? कोनी। कोनी देखी कोई के? कोनी देखी। हाँ, थे बताओ। नहीं, स्कूल ओवरऑल बढ़िया है। बढ़िया। और तहसील स्तर पर बच्चियां टॉपर रही है। हमारे गांव की बच्चियां खेल में भी राज्य स्तर पर पार्टिसिपेट करी है। राजकीय उच्च माध्यमिक विद्यालय की बच्चियां जिको है स्टेट विनर रही है और नेशनल पार्टिसिपेट करी है नेटबॉल प्रतियोगिता के अंदर 19 वर्षीय। तो स्कूल में शैक्षणिक गतिविधियां के सागे सागे खेल कूद की भी बच्चियां पर विशेष ध्यान दे रहे हो, अच्छो माहौल है। वो बिन्ने स्कूल को भवन नयो बण्यो है सारो ही, मन लगे नी? हाँ, लगभग नयो बण्यो है, कुछ कमियां अभी रूम की दिखता है। रंग रोगन। रंग रोगन करेड़ो है के? हाँ। नयो का नयो बनायो है मकान? बनायो ही नयो है, की रंग रोगन ही करे। रंग रोगन करे। तो मायते चुनाव पाछा आण लाग रही है। तो सरपंची आलो रंग रोगन के कोई गांव में चढ़ी है कोनी लोकां के? छह सत्तां के तो चढ़ रही है मौके को। अच्छा, छह लोगां के चढ़ रही है के? हाँ, तो बांगो रंग ढंग किजोग है फिर अब? रंग ढंग बांगो एक तो म्हारे सारे बैठे वो ही सरपंच। अच्छा, दादा चुनाव लड़ने को कह गए? हाँ। हैं? हाँ। सरपंची में? सरपंची में। ठीक है, तो एक दावेदार तो आपने करना ही है। और हमें कोई बता दो, कोई है तो बराबर बिठा लिया से। कोई मत, कोई नी तो बिठा लिया, बराबर तो क्यों बिठा। बिया थोड़ा सो एक तो तीन पंचायत वाली माई जे सरपंच वाली हाथ आ जे तो जवान एक और बैठे हमारे कुर्सी डाले ऊंची। अच्छा। ऊंची। थे वो जवान के बेगे। सारा पहले ठरको मीडिया को आपको धन्यवाद। जी। जो हमारे गांव में थे आया हो, जो म्हारा की दो शब्द सुनने के लिए। जी, लो इन पकड़ो थे हाथ में और बताओ, बिन्ने वो कैमरो चाले, बताओ थारी बात। सारा बिया तो काम तो होते ही है, राज किसो ही तो कम होयो चाहे ज्यादा होयो। हाँ। होयो। म्हारे पंचायत के लारला में तो 6 साल होया, तो 7.5 साल होया। कुल मिला के आगे जितना ही सरपंच रहा, मेरे याद आनी में 87 बाद में सब बढ़िया रही। लड़ाई दंगा कोई भाग कोनी लियो की पास। और अपने आप को काम करियो, जो एक जमींदार आपके खेत जाए नी, रोज को दिन के दे रहा है। हाँ। जो आपके धंधो मतलब और कोई मतलब कोनी। ठीक है। और क्यों ही उगतो निकलो कोनी, मैं घर से बारे के मेरे वादे काम करियो कोनी, गड़का कटाया, किया करया, सेक्रेटरी के निकालिया, पंचायत समिति में घाल्या, मैं सुनियो कोनी कोई। और मौके की आगे को थारो पर्चो एक खोलियो है कि भाई आगे? आगे मैं पिछली बार भाजपा की टिकट से डायरेक्टरी को चुनाव लड़्यो 1 नंबर वार्ड से। तो जे मेरी कमजोरियां के कारण से, मेरी कमियां के कारण से, जा पार्टी की कमियां के कारण से मैं चुनाव 100-120 वोटों में रह गया। पार्टी में कमी बताओ, पार्टी में कमी है के? कुछ लोगों ने लगी, हैं? कुछ लोगों ने लगी उसी, भी वोटर अगर नहीं दियो बीजेपी ने कोई वोट तो वो, मतलब वोटर ने लगी है पार्टी में कमी, कुछ आदमी में कमी लगे, कई ने पार्टी में कमी लगे। हाँ, हारे जना किंग ही तो जुम्मे लगावाई। ठीक है, जुम्मे लगाई है। और तीन ब्लॉक और म्हारे ब्लॉक वाले ने अच्छा वोट मिलिया, इंगे सामने आदमी देखता ही तो इन्हें वोट मिलिया, इनकी जीत मानी मैं तो। अच्छा, किया बात किया गई थे, जीत मानी के एक तकड़ी डांस आ जे बिंगे सामने थोड़े कमजोर आदमी चुनाव लड़े जने बिंगे मां कमियां तो आई जे। हाँ। और पार्टी के मां और की कमी मत आई हो। ठीक है। पार्टी सारो दे कोनी। हाँ, बताओ। हाँ, आ बात कही। देखो, सबूं बड़ी समस्या तो आ है, म्हारी पंचायत के मां बड़ी पंचायत थी, तीन पंचायत थी, 8000 वोट आते। हाँ। और दूसरी कमियां में ये है कि किंगी के कमियां, सबसे बड़ी मेरी कमजोरी मन्ने लेणी चाहिए। हाँ। कि भाई मैं मेरी कमी हूँ चुनाव हार गयो, या मेरी पार्टी की कमजोरी हूँ चुनाव हार गयो। मन्ने मेरा भाइयां कोनी चुनाव हरायो, मन्ने पूरो ई पंचायत में मैं वोट 105 लेके बढ़ के निकल्यो। और अच्छा। खिदासरी पंचायत में मेरी बढ़त हुई। हाँ, हाँ। और एक मधु नगर पंचायत में मैं चुनाव हार गयो, इतना वोटां चुनाव हार गयो भी, मतलब ये दोनों खामियां पूरी करके फिर भी बच गया। जी। टोटल में रिकॉर्ड देखे तो तीन पंचायतां में, दो पंचायतां में मेरी जीत हुई। टोटल में 10 म्हारे बूथ था, जका छह बूथ में आगे निकल्यो, वो चार में निकल्यो। तो बहुत चुनाव है, ये राजनीतिक है, हारने जीतने कोई वैल्यू को रखे। भाई चुनाव लड़नो हो और चुनाव लड़ने की इच्छा भी है, जो पार्टी पहल कर। अच्छा, दूसरा बगेड़ा ओजू है? इच्छा है चुनाव लड़ने की। ठीक है। चुनाव लड़ने की इच्छा है, जो पार्टी निर्णय करेगी वो तो पार्टी को फैसलो है। पार्टी के लाइन में लगांगा, टिकट मांगांगा, जो पार्टी देवेगी नहीं देवे वो पार्टी को। ठीक है, तो टिकट की बात करें। इन्ने दादो भी बैठे है, यही चुनाव के मायने बगेड़े। दादा, के मौको देखोगा? हाँ। भाई है। भाई है मदन। अच्छा, इन थोड़ा आवाज कम करो। तो रखो बांगो पक्ष कोई गांव के मां, के विचार है थारा? बढ़िया है विचार तो। पहली भी कोई चुनाव रिलेटेड कोई चीजां रही है कि आपने संबंधित? हाँ, लारी चुनाव लड़ियो, बिंग मां रह गया। अब दोबारा और कोशिश जारी है, जारी है पूरी। ठीक है। तो सीट आ गई तो पक्का हो थे एक कैंडिडेट तो? हाँ। है? बिल्कुल। छह मूं एक कैंडिडेट पक्का है। हाँ। तो थे के मानो विकास गांव के मायने किसो होणो चाहिए आगले चुनाव के मां, जका सरपंच जीते बांगी के रणनीति होणी चाहिए? ए बहुत ही अच्छो कहे, म्हे करास्यां विकास, जणा ने वोट ठोकांगा से। आ बात है नी। तो बे लारे पांच और बैठे वे? बांने देस्यां की पंथी है गाम रा म्हे तो। अच्छा। आ बात है नी। तो एक ओ तकड़ो सिस्टम कोनी गाम मां, इयां के घर में जे पांच सदस्य हुवे, पांच वोट हुवे, हाँ। के म्हे तो छह खड़िया हुए, अब एक कम बच गयो, पण पांच एक एक दे दिया, वो तो खराब करो थे, अगले ने कोई सारो ही कोनी वापरे की। विषय दिखे बटे एक का नहीं टेक दिया पांचों। बा कोई पा लेगी तो। हाँ। नहीं, गाम का मां इसो सिस्टम चाले करे, कोनी चाले करे? चाल जे, चाल जे। हैं? चाल जे। इसो ही भाई जी सिस्टम के गाम में के? बिल्कुल होवे। हर टाइम के कुछ जाति के आधार पर, कुछ पार्टी के आधार पर, कुछ देखो, गंडमरो आदमी है नी, वो दो, तीन, चार जगह नप दे। अच्छा। देखो, सत्ताई वालो आदमी है, मजबूत है, वो तो दे दिया तो दे दिया, अब इसकी जीत है, वोट देना। हाँ। नहीं, ये खराब कोनी हो जाए भाई, पांच सदस्य है, पांच ही लोग खड़े हैं, म्हे तो एक एक सारां दे दियो, वो तो फिर वो खराब है। कट गयो, वो तो खराब हो गयो काम। वो तो काम खराब है, बढ़िया है कोनी तो। हाँ। अरे, मैं कहने लग रही। अरे, ए हिसाब वोट जका सरपंच लेवे, बे भी यही बात ने समझे कोनी कि भैया तो खज्जल करने वाला काम है। समझे तो बे कुचरनी करके कोई ताबा हुआ भी ने की हिसाब किताब से जे फोरे ने नहीं तो भी बदनामी जरूर कर दे। अच्छा। के अण तो के वोट कोनी दिया, हर जे जना के अण तो वोट कोनी दिया। तो वो कोई है, बे पल्ले बे कोनी रखे। अच्छा। आ बात है, पंचायत के मां तो आई बे ज्यादा। और एक नहीं, म्हारे पांच तो पक्का ही लड़न लाग रहे आज, तैयार है। अच्छा, पांचा सींग अड़ गया के? पांचा तो फिरे है। फिरे? फिरे है, वोट मांगता रहता है। अच्छा, वोट मांगण लाग गया के गाम के? हाँ, के कहे थाने नई के, अब नई चुनाव नीति के है, के आधार पर वोट मांगे बे? कहे भाई वोट दियो, म्हाने, अच्छा, जिताओ। हाँ। थारा थाने जिताया हूँ के हो जी, के थाने जिता दिया फिर के काम करांगा। विकास करावांगा। हाँ। गाम को विकास करास्यां, काम करस्यां, आई के और के। तो कोई एजेंडो, कोई चीज कोई बताई के भाई के के करास्यो काम है? ना, ना, इयां कोनी बताई। जीतने पर बात है। अच्छा, जीतने पर बात है, काम बाद की बात आएंगी सारी। हाँ, बात। और पौवा कल्चर कितो का अपने गाम में? पौवा कल्चर में घूंटड़ी, घूंटड़ी को के? घूंटड़ी तो कितनी को बताऊं, मेरी जान में तो समझ आ बीती तो बताई दो। हाथी मर जे बिया पिए तो। हाथी मर जे। कई भाई खातर ही फिरे, चारों पासे फिरे। हाँ, के, के? चारों पासे फिरे, बस तू मने पौवो दे दे, वोट तेरा पक्का है, तू मने पौवो दे दे, वोट पक्का है। हाँ। इसे ही तो देण वालो है, इसे ही बे लेण वाला तो कहनो ही के। तो कई दिन बढ़िया स्टॉक कोनी हो जाए घरे की? है, स्टॉक, कई कई स्टॉक रहे पिए जका। सही बात है थारी। है? कई मान न दे वो या और करे बे। बोलियो के म्हारे बटाऊ आ गयो, इंग्लिश की फीस ही के। हाँ, इंग्लिश लाओ। तो फिर यहाँ कहीं ढीला भी तो चाहिए, इंग्लिश तो कोनी आज। मिन्ने कांटो काट दे। हाँ। सही बात है, फिर वे कदी इंग्लिश जीक रे तो बा पी ले, कदी हरी पी ले, कदी कोई हरियाणा हूँ जाएड़ी वे तो ही धक्को लगा दे। है के? वो आज देसी हूँ धक्को दिखा। फिर दिखावे कोनी। भैया थारे कन तो एक्सपीरियंस है, बढ़िया एक्सपीरियंस है एक चुनाव को। तो थोड़ो सो बताओ, धान पौवा कल्चर को आपणे गाम में के रिवाज है? कोई घणो सो कोनी। घणो कोनी के? हाँ। थोड़ा घणा ही पीमता होला। थोड़ो हारे थका पी ले कोई। ज्यादा डिमांड कोनी? हाँ, ज्यादा कोनी। ए, माइत के ज्यादा डिमांड कोनी? दादो। कोनी ज्यादा डिमांड। आपां कांटो कढ़ायो 6-7 लाख को तो, एकला एकला ही। चुनाव लड़ने में तो खर्चा तो लगे ही है। तो फिर कोनी, क्यों झूठ क्यों बोलां आपां? तीन सरपंच तीनां की जे 6-6 करे तो मान लो 18 लाख रुपया की तो दारू पी गया। 18 लाख रुपया की दारू पी गया एकले भरूसरी मां। हाँ। है, थोड़ा बैठा रखे। मैंने तो घणा ही लगा है, कोई पीणी भी थोड़ा लागता हो, जी कसर पड़ी है। मन्ने तो बहुत ज्यादा लगा है, 18 लाख। एससी की सीट ही नी जना, यूं लारली में कोनी अभी भी हूँ पहली के मां आओ काम। एससी के मां कोई दारू कोनी चाली। कोई दारू कोनी चाली। आप आपकी पियो। आप आपकी पी रे। बस जित्या नी 20 दिन तो मैं तो ना तो पीड़ा होवे तो ना जाऊं मुन्ने ना कोई और। बने जित्या जगह तो कहे 2 लाख ने पार्लरियो पा दियो भी नहीं। 2 लाख में पार्लरियो पा दियो दो रातां में। हाँ। एक रात में। एक रात। एक में के, चलो एक में ब्याह जो रे, मन्ने ठा, मैं कोन देख्या पिएड़ा बायड़ा, मैं आराम खुशी को पाई अगला। अच्छा। बा तो खुशी हो अगला पाई। बा बात ही, और मांग के दारू लारले एससी के चुनाव में कणी दारू कोनी। एससी के चुनाव में कोई दारू मांग के कोनी पी किंगी। अच्छा, ठीक। बा तो एक खुशी हूँ जीत रहा हूँ, बा एक ऑफर कर लियो, चाहे की कर लियो, बधाई कर लियो बने। चल बा 2 लाख की पी गया या 2.5 की पी गया, बित्ती पी गया। बित्ती पी गया। और भी पहला दारू एक की कोनी पी, पांच कैंडिडेट आ। अच्छा। एससी में पांच कैंडिडेट आ और कोई दारू कोनी चली। अब भी की ये थोड़े अब की बंट काट दोगा। अब का मैं तो के काट जाऊंगा। तो खड़े चुनाव तो खड़े हो ठीक नहीं हुए। हाँ। बात अब भी मांगे कोई। अभी चालू होगी ये। शाम या 6 बजे तक कीड़ी खाण लाग जाएगी कि चलो सरपंच ने चला, के बात है। मकोड़ा, सागे मकोड़ा और खावे। मकोड़ा और खावे। दादा चालू या कोई आवे कि कम है, चालू हो गयो के प्रोग्राम? प्रोग्राम भी मांगण लाग रहे हैं वोट। है या? खड़े हैं देखा। हाँ। पांच छह आदमी। अच्छा। फिर लाग रहे आप सिस्टम तारीख ने डिके। वे कद तारीख निकले, के हुए, वो चुनाव पर बात है। ठीक है। तो अब जियां आपणो के एजेंडो है जको लोग देखे, बांगे भी समझ में आवे, भाई थे के एजेंडा पर काम करण लाग रहे हो चुनाव ने लेके आगे? चुनाव तो पंचायत में भी बढ़िया काम करवास्यां। पंचायत में बढ़िया। मुख्य के समस्या थे ढूंढी है गांव के अंदर, जकी पर काम होणो बहुत जरूरी है? समस्या तो गांव में घणी हुए तो। समस्या तो घणी हुए। समस्या थोड़ी है। किसी समस्या? आराम दिन टूटे बे को तोड़े नहीं से, 9-9, 10-10 सरपंच खड़्या हो रहे हैं, के समस्या ही ऊपर के हुए? हाँ, घणी तो दौर की है। तो खड़्या तो इसी का मैं आदमी हो नहीं तो। सरपंच तो एक ही बनसी। हाँ। बे क्या लड़े तो? तो लड़नो तो सी, लड़े भी ना ठा किया पड़े। की ठा पड़े होया, दारू तो नहीं तो दारू बिके। हाँ। ई खातर बोला। तो ठेका वाला भूख मर जी यहाँ। ठेका वाला क्या भूख मरे, कोन मरे? तो वाला टाबर के खासी भाई? टाबर मांगे घणी बिके, रोज ही बिके लाख रुपया। हाँ। तो थे इन्ने बापर लेके जाओ, ठेका का धंधा कोनी, आजकल रेट भी यहाँ बता दिया भाई, दारू बेचोगा भी नहीं, ठेका मिलेगा। अच्छा। हाँ। ठीक है, बताए रख। हैं? आपणो के लिए बताए रख। तो कहो लोगां ने भाई, कितनी पुगाणी है, कितनी बात है, के है जी? पुगास्यां घणी। हैं? काट दे अरड़ाट। अरड़ाट के? हाँ। बताओ दादा, थे बताओ। के चीज है? एजेंडो, थे के चाहो गाम के मायने, थाने के मुख्य समस्या के लगे, जकी बिना सरे कोन थाने? माने एक तो डांगरा को अस्पताल जरूरी चाहवा। है कोनी गाम में? है कोनी गाम में। ठीक है। बढ़िया। और एक आदमियों को अस्पताल बनन लाग रही नी, वो ही बुन सेमे हमारी रोल की डोल होने लाग रही है, केड़ा कोई ढंगो सरपंच आवे तो भी ने। हाँ। कोई भी चाले कि बठे ही जे तैयार करावे तो कोई वो इन्ना रोड पर बनन लाग रही है। रोड पर बनन लाग रही है। वो तो सेमे मां टेके। सेमे मां टेके, जदी तो मैं कहूँ, तब आनो औखो है। हाँ। कोई नुओ ही बनसी जने काम चालसी। ठीक है। अच्छो आदमी हो तो नुओ की मुश्किल झलिया पंचायत सागे है। हाँ। वो तो गांव की बिया म्हारो गांव सुधो बहुत है, लड़े झगड़े की कोनी। तो? लड़ाई को नाम ही कोनी 30 सालां में, 30 सालां पहला तो नंबर 1 में रावसर की तहसील में। हाँ। और 30 सालां के बाद में मैं तो लड़ाई देखी कोनी, ढकिंगी कोई डंडा पे छाड़ी को। हाँ। इतो बढ़िया गांव है, कोई हद हूं ज्यादा। ठीक है, तो लड़े सिर्फ सरपंची है? लड़े सरपंची है। सरपंची लड़े में एमएलए, एमपी वाली पार्टियां हूं चाले काम म्हारो। न्यारा न्यारा नहीं। आप आपकी न्यारी पार्टी के हिसाब। अच्छा। बट तप्पड़ दो बिछा लिए, झगड़े कोनी। न्यारा न्यारा बैठे रहे, आप वोट आवे ज्यूं गेर बो करे, कांग्रेस वाला ने पालरियो पा दे। अच्छा, कांग्रेस वाला ने पालरियो पा दे। बढ़िया पालरियो पावे। अच्छा, हाँ, अब बताओ। लगे तो कांग्रेस ने वोट दिया, हाँ। और अब के पालरियो पिया दिया। हाँ। कोई बात थोड़ी है। बताओ। है जणे को थाने के ठा कांग्रेस में के दम। मने ठा है जणे को पालरियो पा दे। ये ना दिया थाने की बात को के ध्यान है, अगलो कहण लाग रे पालरियो आज ताई तो बधी कोनी कदी कांग्रेस। हाँ। लोकसभा में बधी नहीं, विधानसभा में बधी नहीं। हाँ। ना के माना पालरियो कह जो। हाँ, ये तो गिणती पर बोलण लाग रहा है ना। गिणती करके बोली है तो। हाँ, गिणती तो अब लार लगेड़ा अपने 12 ही वोट बढ़िया। चाहे कितना बढ़ो तो लार लगेड़ा, चाहे कितना बढ़ो। अब थे अठे इतना 20 आदमी खड़्या, अब थे न्यारे न्यारे मीडिया ने पूछो भी बीजेपी ने थे खुश हो या कांग्रेस हूं खुश हो भी? क्यों खुश हो थे, क्यों खुश हो? थारी बताओ पहली, थे क्यों? बीजेपी और बीजेपी के राज में खुश हो। बीजेपी के राज में खुश हो थे के? हाँ। के दे दियो थाने बीजेपी, बताओ थाने। बहुत कुछ दे दियो। सेमनाले में म्हारी सेम में जमीन, सेमनाले सफाई दी है। सेम की पहला बारी कटड़ी बा बारी मांदी है। जिकी विशेष माउट जमीन बांगी मान लो खादारी दी है। पुरानी पूर्व 55 की खादारी वसुंधरा दी है। बहुत कुछ दियो माने। सेमो ही वसुंधरा ही बनवायो। हाँ। और वो तो रब भी कट रही है, तो वसुंधरा बिने सबके लारे राख दी। उसमें कमी है। एक बार बीजेपी की कमी है। मुख्यमंत्री को दौरो होयोड़ो हमारे गांव में, मुख्यमंत्री आईडी है। हाँ, तो गांव भरूसरी कोई छोटो मोटो गांव थोड़ी है, मोटी पहुंच को गांव है। बढ़िया काम भी करेड़ो है, बहुत काम। आली बात हूं सहमत हो के देखे, माई आली बात हूं सहमत। ये काम बताया बे, कई थारा आई समझ में बात के। नहीं, सेम, हाँ, बढ़िया है काम तो, काम तो ये कहे है कि मैं कांग्रेस, इंगे बाप चूंदड़ी उड़ाई वसुंधरा ने। ये? हाँ, इन थारे दादा के बाप चूंदड़ी उड़ाई। हाँ। हाँ, बात सच्ची है के? उड़ावे क्यों हो तो? भाई, गाम में नहीं तो इज्जत राख। जितने बाद सीएम सबकी होगी। हाँ। काम लेणो बठे, वो सेमनाळो खुदाणो। इया चूंदड़ी बिना कुण खुदावो बठे? हाँ। हैं? चूंदड़ी वसुंधरा सेमा बुआ देगे। हैं? चूंदड़ी वसुंधरा सेमा बुआ देगे। हाँ, डायलॉग मार दियो भलो। हैं? ठीक है? हाँ, डायलॉग मार दियो भलो। के चूंदड़ी हूं सेमनाळा खुदी जाएगा? पहले तो आप बताओ थे, ये बात की जवाब दियो थे। दियो तो मैं चूंदड़ी उठाई है, सेमनाळा खुदायो है। हाँ। हैं? भाई, जमीनां में सुधार हुए, नहीं हुए तो आन बूझ लियो। हाँ, बताओ भाई। नहीं, जमीनां में तो सुधार तो हुई। हाँ। चूंदड़ी को क्या हो तो, वो तो मारे ही तो गांव में भी ल्या के दिखाड़ी, एक रामू नाम कड़वास रो, जंतर सरगुवास, बे लिट गया, बिन 60 बीघा जमीन ही, 60 हिस्से में माई। बिन के बोले, बिन कन्ने उठ गया, कन्ने उठ गया जना बे बहादुर कमांडो आया, देखो चक ले गया बुढ़िए ने, खोस लियो। हाँ। वसुंधरा के छोड़ो, मौके के तैयार रख दियो, मैं ही बैठे आई बात। बोले, छोड़ो इस बुढ़े को। हाँ। छोड़ के के बोले, मेरे पास आने दो। बह गया, जाके बोल्यो, बेटा, मेह बरसे तो दाणा हुए, कई बिरानी में के हुए। अठे मेह बरसे बिना ही मेह बरसे और मौत हुए। और मौत हुए ठा जो। 20 दिन वसुंधरा है जो सेमनाळे को टांको लगाई। अच्छा। 20 महीने हूं समझ लियो, 20 साल हूं समझ लियो। जद वसुंधरा बिने सेमनाळे को धार काट के बड़े ऊपर ले जाके छोड़ियो। जद बाद के मां हमारे गांव की 6000 बीघा रकबो जमीन है, तो उसके अंदर 3000 बीघा सेमे में आ गयो और 3 ही हजार बीघा रही जना कितनी मुश्किल हुई जमींदारां किसानां। अब बिंग मां की है, 6000 के मां 1001 बीघा सेमे में रही है और 5000 में दाणा होण लग गया। अच्छा, अब 1000 बीघा हो रही है। हाँ। तो थे इंगो कोनी कहोगे तो अब थारी इंगो करियो अब, तो अब केड़े भजन लाल जी ने चूंदड़ी उढ़ा दियो, के बात है, तो उड़े कोनी थारी। भजन लाल कोनी उड़े चूंदड़ी। है तो चूंदड़ी उढ़ाण वाळो सही। है, उढ़ा दो चूंदड़ी। हैं? ये ना बोलो। तो मुख्यमंत्री है भी, है, काम तो करवाई सी। हाँ। करियो, काम करियो, बिल्कुल। अब ए जका धरना प्रदर्शन चाला लारले दिनां र, मान लो जी 1000 बीघा क्यों, मैं तो आ बात कहूं भाई, जे किसान की 5 बीघा ही जे की सेम के मांय, तो बा मुश्किल है बी आदमी खातर। बड़ी मुश्किल है। भाई जब वो आदमी ढाणी घाले तो वो ढाणी में भलाई, बी ढाणी में बैठ भलाई जे बाकी आसा पासा दाणा नहीं होणा है। आंगने 100 बीघा जमीन है, सारी सेम के मांय, एक हरियाली करी कोनी बची, तो मुश्किल ही है बापड़ा ने। हाँ। भाई, ये चीज को तो है ही, जमींदार की जमीन ही हुवे है। बिल्कुल। तो बा खुश जिया जना फिर बा जीवन टाइम पास ही कोनी हुवे। टाइम पास दोरो हो जिया। तो जी म्हार तो सेमनाला वाळो काम बढ़िया करवायो वसुंधरा, सुणो काम करवायो, चूंदड़ी मार लियो, हैं? और कोनी करायो के? मंजूरी जाए बिना तो रजिस्ट्री कोनी होती, वसुंधरा करायो। भैरू सिंह तो किस्त माफ कराई खाळां गी। हाँ। भैरू सिंह तो किस्त माफ कराई। माफ कराई खाळां गी। किसानां के बारे में मान जितनी सरकार आई है, बा सारो भी फायदो करे, बीजेपी की सरकार आ नहीं है, करियो कोनी। अब भी सेमनाला के म्हारे दिक्कत आती पूरी। बीजेपी सरकार फायदो करियो किसानां के? आय दूणी होगी थारी। आय दूणी तो कोनी हुई, ना ही किसानां की कोई सरकार आय दूणी कर सके। कर सके। हाँ। क्योंकि अभी बा टैरिफ ट्रम्प है कि वो ट्रम्प है, बने लगा दी, वो इंडिया किसानां की जिकी क्रॉप है भी सस्ती होणी है। कुछ आज के न्यूज़पेपर में ही आ रही। भी अमेरिकी सेब आवेगो इंडिया के अंदर और भारतीय सेब सस्तो मिलेगो। तो किसान की आय तो दूणी शायद ही कोई सरकार करे। चाले। हाँ? ए बात अखबारां में घणी चाले, ए अठे की सुणनी चाहिए, भूरागढ़ की। भूरागढ़ की, वाह भाई वाह। भूरागढ़ की बात बता तू, ट्रैफिक है, पानी है, जिकड़े दो आंख सीखो तू। हाँ। ट्रम्प का ड्रम बाद में बजासी, माइक अठे की गांव की। हाँ, गांव सेम के लिए कुछ हद तक जियां सिल्ट सफाई वगैरह और हुई है। म्हारे एरिया में केस कम हुई है, बाकी आगे बढ़िया हुई है। म्हारे जितना भी सेम पीड़ित किसान है, बे संतुष्ट कोनी ई खुदाई हूं। क्योंकि 8 फुट को जिको लेवल मेंटेन करके जिको माना, वो 2-3 फुट की मसां खुदाई हुई है। खुदाई हूं थोड़ी, बाकी सरकार तो बजट दी है, सरकार पर कोई एलिगेशन कोनी। अच्छा। वो तो ठेकेदारां या कर्मचारियां की मिलीभगत हूं हमेशा किसान ने पीड़ित कर्यो जावे और वो करतो तो थे गौर क्यों को राखो, के दिक्कत है? गौर करां, गौर करां तो फिर मारो कर्मचारियां ने, के दिक्कत है तो? मारा तो मुकदमो लाग जी। हैं? जेल जाता रहांगा। तो? बा फिर जमीन आडी की नहीं। हैं? तो कर्मचारियां ने समझाओ कोनी थे यार। समझाओ, थारे गांव में आके थारो काम कियां कर जे, सुक्को कियां उड़ जे एकलो। सुक्का ही जे। हैं। ये काम बड़ा तो करियो तो है, अब कहिए तो क्यों करे तो कोई 60 तो पुलिया बना दिया। पुलिया बना दिया तो पाणी पुलिया में खुदाई हुई जगो। खुदाई खुदाई आपां ही बूर दे, एक जणो जार बोलियो, म्हारे राह कुण है पालणियो आ गयो। सेमनाले ने बूर बूर के जगह जगह। माई तो जे थारे बढ़िया 5-10 आंगण में आ जे, तो इल्ले पासा आपां देखां, सेमो एकल हो जे। तो सड़क पार कियां करे लोग? कियां राह सड़क कई जगह ऊपर का पाणी टिपण लाग जाए, पर नहीं इल्ला खेतां को। हाँ, फिर? फिर कहेंगे मखरी टपे लोग से। तो कोई व्यवस्था भी नजर? कोई व्यवस्था कोनी। किंगी गौर में कोनी आई बा चीज। भाई, बी जद आपां बिन्नू उतरां, हाँ। रावसर कानी जावां, मधुनगर कानी जावां, तो बिल्ले पासे अब यानी एकदम मान ल्यो थे कोई दो आंगळ रोड बची, चिप परी है। आईजीएनपी की आरडी 99 पर पंप लागण लाग रहे और जुलाई तक पंप को काम शुरू हो जाएगो, कंप्लीट हो जाएगो। और बिंगे बाद में वो पाणी लिफ्टिंग करके आईजीएनपी में डाल देगो, तो वो 2-4 महीना की समस्या हो रहा है। अच्छा। बस समस्या खत्म हो जाएगी। यहाँ के बटो सूख जी के लोग बाण बिल्कुल, परलो सूख जाएगो, भेरूसरी पहला सूखेगो बिलो। ठीक है, बाण जी जी बोल। हाँ, बाण जो बिल्कुल बाण जो हो जाएगो, कि जिको भेरूसरी को जिको सेम है, वो जीडीसी के सीपेज को सेम है। तो जिते तक जीडीसी पक्की ना होवेगो, भेरूसरी में कम संभावना है सेम सूखण की। हाँ भाई। ये थल्लो कच्चो राखणो और बराबर के पक्को कर देस्यां। हाँ। तो भी हूँ टपी जे केड़ा नाको लाग जाए तो बढ़िया ही है, उम्मीद तो है। हाँ। कि बिन तो बैठेगो और फिर देखो, मर्जी भगवान की है। हाँ भाई जी, चुनावां को के परचम चालण लाग रही है गाम में? चुनाव भाई में साइड का अनोस पड़ेगा, अच्छो चालण लाग रहा है, हमारे चार पांच सरपंच खड़्या हो रहे हैं। चार पांच हो रहे हैं। हाँ। तो अब केड़े मारा मारी होगी के अठे ही पांच छह हो रहा है, पांच छह ही थारे हो रहा है। हाँ। हैं? अच्छो। अच्छो, तो मजा आवेगा चुनाव में? हाँ। हैं? कियां मजा कियां देखो चुनाव में, आप बताओ। मजा तो ये है अभी सदा दो एक रहे हैं। हाँ। अब कल पांच छह होसी। मजा तो ये देखां, थोड़ी सी थे ये कोनी बताई जाने। मजा तो ये देखां के तकड़ा तकड़ा आदमी है, सरपंच तो बे ही बणे। हाँ। यार बे पकड़े पग म्हारा। जण मजा आवे मने। हाँ, बात सही है यार ये। जरूरत के हिसाब तो, हैं? जरूरत के हिसाब पकड़ना ही पड़े पग तो। हाँ। नहीं, आजकल तो मांगे ही मिले है। कोनी के? हो कोई माहिती शो तो फिर जादो तो बात करनी क्या भाई? हैं? जादो करनी। तो ये है, ले पड़तो रिश्तो और सार वोट मांगे ही करे करे। हाँ। और जितना सरपंच के युवा आगे आण लाग रहे नी, बां फायदो ही है। फायदो है के? फायदो है। होना भी चाहिए। तो बूढ़ा बडेरा लड़े, बांग कठे घालोगा फिर? अरे बूढ़ा बे भी तो लड़ेगा। सरपंच के जका योग्यता पुराना हा, अभी बांगो कार्यकाल अच्छो रह्यो तो बे तो ठीक है, बे बढ़िया है, बाने राखना भी चाहिए। पर जे कई कई पंचायतां में जे युवा है, हाँ। जे अब म्हारे पावनो है कालीरावण, इंगे सगे के जियां युवा है हरेक बिरादरी के अंदर, बे आगे आना भी चाहिए। जवान छोरा चाहिए थाने के। हाँ, जवान भी आना चाहिए, जका पुराना योग्यता, जका सरपंच का कार्यकाल सही रहे। और जियां थाने ताई कोई बात ना जाण दे, गाम ही सलटा दे। अच्छा। बिसा सरपंच आ जे तो बे तो भाई घी को घड़ो है। घी को घड़ो है। हाँ। आली बात सही है के घी को घड़ो? आली बात सही है। हाँ। ये गाम में सलटा दे, बे वर्गी बात कोनी। बन और कुछ। हाँ, हाँ, माई ते। सही है, या के गलत थोड़ी है तो। हाँ। गाम में सलटे कोई काढो कोई, इन पर ही कोई जोड़ तोड़ काढो कोई थे। कोई लड़ने को तो मैं थाने पहले ही तो बतायो नी, लड़ने को भी तैयार ही कोनी बगड़े में तो। हाँ। लड़े कोई नी। अच्छा। थे खड़े हो जाओ, थे साथ खड़े हो जाओ। चुनाव तो लड़ेगा। हाँ। लाठियां हूं कोनी लड़े। लाठियां हूं कोनी लड़े। शांति है। शांति हूं लड़सी। शांति। प्रेम भाव। शांति हूं काम चलेगा। तो अब केड़े मायते जे मान लो सीट ओबीसी की आजे, सामान्य की या ओबीसी की सीट आजे, हाँ। तो के आंकड़ो मानो चुनाव पीछा हूं कितो भारी लड़ीजेगो? पीछा पाछा हूं तो के ठा, जे सामान्य रे ओबीसी की आजी तो एससी वाला तैयार और होया खड़िया रहसी, आ देख लियो। हाँ। मां एससी वाला और तैयार होसी, मेरे विचार में तो है। हाँ। ए जको लारे सरपंच बण रहे है, बां में एक छोरो जमा तैयार है, जे सामान्य आजे तो 60 बीघा को मालिक है, वो म्हारे तो 60 कोनी किसी चौधरी के। हाँ। वो तैयार हो रही है छोरो के? वो छोरो तैयार हो रही है, चुनाव लड़ांगा। ज्यादा हो जाएगा। हाँ। सामान्य आते ही चुनाव लड़ांगा। अच्छा, बे तो आपां भी युवा सरपंच की बात कर रहे हैं, तो बे युवा सरपंच की पकड़ है के गाम में के? पकड़ बांग क्यांगी है? तो पहला बांगो बाप हारेड़ो और हैं? आ छोरां को बाप हारेड़ो। हाँ, हाँ। अरे एक थोड़ो सो है तो शुरू हेठी जमीन पण पाछो आएड़ो थोड़ो। अब तो जाण लाग गया होला बढ़िया। बिन जाण के लाग्या बस जाता रहे और जना बिन हार उतारनी जरूरी। हाँ। उतार दी के यार? हार उतार दी, हार उतार दी जना छोरो और मांगण लाग गयो। हाँ। क्या पड़ जाण दो जीत म्हारे। सरपंच जी, हाँ, लड़ लिया, चुनाव लड़ लिया की। हाँ। सरकार ही सहयोग करे, 1-1.5 साल सरकार ही बता के दी है। हाँ, सरकार ओ सहयोग करी है, 6 साल वालो कियां लाग्यो थाने? वो भी ब्याज सणे दियो है। हैं? लारो वो हारेड़ो भी वो ब्याज दियो सरकार। दिए। ब्याज दियो है। लेट होतो। हाँ। 5-6 महीना भी सब बहुत दियो है। लेट को फायदो तो दियो ही है। हाँ। म्हारे तो कोई लेट कोनी होया, टेम पर होया चुनाव है। वो आगे सरकार भी 1 साल और ज्यादा बध गयो, लारली साल 26-22 तारीख का चुनाव होएड़ा। अब 6 साल ऊपर ही हो गयो। बढ़िया। और मुश्किल है वो चुनाव तो लड़नो, एससी का सामान्य माय भी म्हारे गांव में कोनी लड़े कोनी इतनी। ये तो ये एक आंकड़ा है, लड़नो मुश्किल है। न मायत पीला दे दिया नी। पीला मायत मैं एक ही आदमी हाँ, एक ही पार्टी का आदमी हाँ। हाँ। भाई, ए आंकड़ो आजकल ने ध्यान कोनी पड़े। ध्यान कोनी पड़े मायत थाने के? हाँ, हाँ। अने बोलो कम, कम ध्यान पड़े। ध्यान पड़ने क्या को ध्यान पड़े? वो आज यूं कही जेवार। अभी सही है, इनकी झूठी कोनी। अनपढ़ लड़ने के आंकड़े को ठा पड़े। हाँ। वो तो कोई होई होई देख दियो, बात कर दियो यार। अच्छा, बता दियो कोई और बात बता दियो, कन्नू बता दियो एक आधी। वो कन्ना ही बताई है, बात जोर की करो थे मायते। बस वो बता दी, इतनी तो पल्ले ही। साची, साची चाहिए, साची। और दी तड़के फोड़ो पड़ती है, अठे भेळा हो जाते ना भाई। बात के बता दूं, आज बता दी से। सारी बता दी के। और चुनाव होगा, चुनाव का अभी कोई ठा तो पड़ेगा नहीं, समीकरण अजे तो मणने बहुत आगे टाइम पड़्यो है, टिकट भी आवेगी। हाँ। दोनों गांव में, म्हारे गांव में ही लगभग आणा चांस है। कांग्रेस की, बीजेपी की और बहुजन की तीन टिकट म्हारे गांव में भी पिछली बारी ब्लॉक के चुनाव में ही। और तीनों चुनाव में आए टिकट भी, चुनाव को माहौल बने है और। अच्छा। अजे म्हारे गांव में भी काफी घर है एक जाति का, मान लो गोदारा जाट का, और वे अजे कोई कैंडिडेट उतरियो ही कोनी बांगो अजे मेन, और जिका छह और ही भी बोलण लाग रहे, लगभग मान लो 300 वोटां को धड़ो है। वो भी बिना अजे गांव में वोट को हाँ को चलण लाग रही, वो तारीख आए भी डिक्लेयर हुए, वो किया हुए, वो किया ना हुए। टिकट भी गोदारा लेवेगा, दोनों भी लगभग तय है। कांग्रेस की और बीजेपी की, आ तो लार पिछली बारी, अब की आ ई उम्मीद लागे भी टिकट मिली तो अब के। टिकट वाला को जोर चाले के? टिकट वाला को जोर तो ई चाले तो के, तू टिकट लिया, मैं तेरा सागे, आ ई बात चाले, और तो जोर तो अठे के चाले, तू टिकट लिया, मैं टिकट वाला जीते करे, के लागे तने? टिकट वाला? तो टिकट वाला ही जीते और कुण जीते है? टिकट वाला जीते, जीतो किसी जीते तो बीजेपी जीतेड़ो ही वे। और कांग्रेस तो अठे मुसलमानां को गांव आ गयो, मधुनगर रो सगळो तो हार गया, जीतेड़ो 51 वोटां हार है कि कोई तीन पंचायतां में। बड़े मुसलमान बीजेपी की के मांगना टिकट बोला हो गया, क्योंकि सीधो ब्लॉक हो गयो। भरूस बीजेपी को, जर मांगण वाला बीजेपी के भी ज्यादा है और दावेदारी तो जतावांगा। मेरो बड़ो भाई चुनाव लड़ियो पिछली बार, दावेदारी पूरी है म्हारी की दोनों गांवां में वोट बध्या। और म्हारो सहयोग भी रहे, गांव में सारो पूरा गांव को सहयोग दियो म्हाने, गांव में 125 वोट बधा दिया, गांव में अच्छे वोटों बढ़त मिली। और भाई भी म्हारे गांव का या म्हारा ही परिवार का। अने मिल जी माई तब केड़े पटेल के दूसर। मिल तो जानी चाहिए, मेरे हिसाब में तो नहीं मिलती। थे देस्यो कोनी? हैं? थे बढ़त देस्यो कोनी आने? मैं क्यों कोनी देस्यां? बीजेपी ने तो देणी देणी है। अच्छा। ए तो मौके गए हैं, जो जवान जाके टिकट एक लट्टे के बांध दे तो भी लट्टे ने कोनी हारण दिया। ये? हाँ, पहले एक निर्दलीय जितायो। हाँ। वो ई गुवार वाली पार्टी का समर्थन निर्दलीय हो, रामपाल मेघवाल। बी डी अग्रवाल वाली है? हाँ। हाँ। तो ए दो टिकट ही कांग्रेस की और बीजेपी की, वे कोई राजनीतिक में एक ही जगह जाती रही। अच्छा। दो गांव एक को कर लियो, भरूसरी और गेदासरी। अच्छा वोटां भी जिता दियो। ठीक है। ठीक है। पिछली गेड़े ए थोड़ा सा वोटां हारया। यार, जियां अब कला ने टिकट मिल गई नी, तो ये अंदाजो, ये वातावरण के हिसाब हूँ ए पक्का जीतेगा। टिकट नहीं मिले और ये निर्दलीय खड़े हो जाए जद के। निर्दलीय तो एक अलग बात है, बाकी मैं टिकट को जिक्र सुन्यो। निर्दलीय को इन मान लियो फर्क, मान लियो कोई दम कोनी बैठे, आ ई बात है, पार्टी में दम बैठे। ए ओम जाट के नाम निर्दलीय ने जीतण ही कोनी द्यां, दम घणो बैठे। हैं? निर्दलीय ने जीतण ही कोनी द्यां। भैया? हाँ। डालेवा। ओ। हाँ, ठीक है का? ओम जाट के नाम मशहूर है। तो इन बिन मैं के इलेक्ट्रिक को, प्लम्बर को काम करूँ, फिरतो रहूँ। तो जियां जिक्रा सुणूं नी, बींगे हिसाब हूँ इयां लगे भी आंग जीतता है। बीजेपी की टिकट। को है सी, हाँ। तड़के बे फेर अड्डी के लवाने है, तड़के कोनी होवे। हाँ। बता दो माहिती, कोई बात है तो और कोई है मन की बात है तो कोई देख लियो, कोई मोदी जी वाली कोई है तो का कोई गांव की बात है तो गांव की बात बता दियो। हाँ। गांव की तो बता दी, तो सुख शांति की चले नदियां में। साथियों, थाने भरूसरी के लोगां की बातचीत है जिकी किसी लागी, कमेंट बॉक्स में थारी राय है जिकी जरूर दिया। धन्यवाद। जय हिंद, जय राजस्थान, जय राजस्थान।